कि मारी सिक्सर के छौ गोली छाती में रे, छाती में रे पावर होला ये खाली ओही जाती में रे, जाती में। अभी बदत है भाई, अभी बदत है। एगो कहावत कहल जाला कि कुकुर के पोछ में केतनो तेल लगा लो बहनचो सीधा ना होई। ऐसने बड़ा सन हमरा भोजपुरी के कुछ सिंगर ना, मतलब सब केहू चाहता कि भोजपुरी इंडस्ट्री से जातिवाद हट जाओ, जातिवाद गाना केहू ना गाओ, जातिवाद मतलब खत्म हो जाओ। लेकिन कुछ सिंगर ऐसा बड़ा सन जो सोचता संगे ना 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 कैसे ही हट जाई तो हम गाना ही का गाए, हमारा में टैलेंट का बावे। बात तो सही है ना, मतलब भाई देखो लो अनुपमा यादव स्टेज पर कौन गाना गाओ तारी कि मारी सिक्सर के छौ गोली छाती में रे, छाती में रे पावर होला ये खाली ओही जाती में रे, जाती में। शाबाश। आ देखो लो, गाना गाओ तारी ऐसे कोनो दिक्कत नहीं है, गावे के चाहिए गाना ठीक बावे। लेकिन ई जोन एगो बात बोलो तारी तन देखा लो तो जातिवाचक गाना गाना बहुत कम कर दिए थे। सही बता रहे, बहुत कम कर दिए थे। लेकिन कहते हैं ना कि जब जैसा तब तैसा, जो ना करे वो कलाकार कैसा। देखो लो कोह तारी के जातिवाद गाना गावल कम कर देल रहनी है, बहुत कम कर देल रहनी है। लेकिन जब जैसन तब तैसन, कि जब जैसा तब तैसा, जो ना करे वो कलाकार कैसा। अरे ई तो कुछ नहीं किया, आगे एगो ऐसा शब्द बोलता रही के मतलब देख के तार लोग एकदम अब लड़की है तो कुछ नहीं बोलत तनी देखो लो। सारी जाति समान है, यही है कि अपनी अपनी जाति का एक अलग पहचान है, एक अलग दबदबा है। देखो लो मैडम कह तारी के सब जाति एक समान बा, लेकिन हर जाति के अपन अपन पहचान बावे। तो मतलब अपना जाति के ही देखो लो कौन पहचान बताओ तारी। हमारे सिक्सर के छौ गोली छाती में रे, छाती में रे पावर होला ये खाली ओही जाती में रे, जाती में। मतलब यादव जाति के यह पहचान बा के सिक्सर के 6 गोली छाती में मारी, यही से यादव जाति जानल जाला। अरे शर्म करो। एगो बात बताओ, यादव जाति के तारीफ करो तारू के बदनाम करो तारू, केहू का सोची कि यादव जाति तो सिक्सर के 6 गोली छाती में मारे खातिर खाली जानल जाला, यही खातिर जानल जाला यादव जाति। तुम्हें शर्म है कुछ? अरे जातिवाद गाना गावलो, अपना जाति के बारे में गाना गावलो, लेकिन अच्छा गाना गावलो। ई कौन मतलब हवे कि मारी सिक्सर के 6 गोली छाती में रे पावर होला खाली ओहिर जाति में, खाली छाती में सिक्सर मारे खातिर यादव जाति जानल जाला कि यही के इहे पहचान है यादव जाति के। अरे अपना जाति के तारीफ करे के बाद तो कृष्ण भगवान तहरे जाति के रहलन, यादव जाति के वो ऐसा ऐसा काम कलन के उनकरा के पूजल जाला। आ तू कहतारू के थी सिक्सर के 6 गोली छाती में मार के इहे दबदबा बा, इहे यही से हर जाति के पहचान होला, यादव जाति के इहे पहचान बा। कुछ भी देखो लो भाई लोग, हम कोनो जाति के बारे में खराब बात नहीं बोलत, जौन सच रहल तन बता दनी है। अगर कोनो बात बुरा लागल हो तो माफी चाहेम। बाकी वीडियो के खत्म करता नहीं, कैसा लगल वीडियो कमेंट करके जरूर बताइए। चैनल पर नया बढ़ल तो चैनल को सब्सक्राइब कर दिया, फेसबुक पेज पर रहता लो तो पेज के फॉलो कर लिया। तो चलो मिल जाए अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय।